माई वना मध्ये भेटतो। आवडा रातेर आपण रावणेन मळो कोनी। कोनी रे। अतरात कोनी। हा, हा। सतयुगेर माई मनक्यान 1 लाख वर्ष आयुष्य र। हा। 1 लाख वर्ष आयुष्य र सतयुगेमा। वा। वो त्रेतायुगेर माई 1 लाख वर्ष आयुष्य र। ओर नंतर लागो त्रेतायुग। हा, हा। ओर माई एक शून्य कमी वेगो महाराज, मनक्यार आयुष्य, हा, 10,000 वर्ष वेगो। वेगो। आणि ओर नंतर लागो द्वापार युग। हा, हा। द्वापार युगेम एक शून्य कमी वेगो, मनक्यार आयुष्य रेगो 1000 वर्ष। अरे वा। ओर नंतर लागो कलियुग। वो कलियुगेर माई एक शून्य कमी वेगो, मनक्यार आयुष्य वेगो 100 वर्ष। पण आव 100 वर्ष मनक्या बसरो कोनी। कोनी ना। एक काळेर माई, एक काळेर झपाटेन झाले ना, झपाटेन माई। अतरा प्रॉपर्टी रावणेर र, पण रावणेन छोडन जावू लागो, छोडन जावू। पण रावण बी काही असो मनक्या कोनी रे महाराज, विद्वान मनक्या र। र, र, र। भक्तिवान मनक्या र। हा, हा। भगवान शंकरेर भक्ती कर। र। पण भगवानेन भेटे सारू एक कारण मांडो, कारण। हा। तो असो एक माता माऊली चलेगी। चलेगी। रावणेन सुद्धा कळी महाराज याडीरी सेवा काही सेवा। काही। याडी सारू आत्मलिंग लायेन कैलासेन गोच, कैलासेन। हो। सोबत काही आलो कोनी, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। हा। हे सारू प्रेमेती रे जावा, प्रेमेती। पुन्हा जन्म छे, पुन्हा जन्म। हे गोरी, गोरी, माया गोरी। हा। काही साधा खेळ छे। हा। केवढी विन कुई बी जमेनी, तास बरोबर छ, एकदम नीट छ तास। हा। तास जर वळसोळ विदो जमेवाळो कोनी। नाही, हा। ए साधू, थोडका मनक्या छ पण विद्वान छ। हा। आणि वो विचारे मंथन करे, आज मंथन करे। हा। कथा मंथन असो करेर छ। हा। ये शरीर माई भगवान असो बणायो। येर माई मांस लगायो महाराज। हो। त्यावेळी मांस, मासेर माईती हाडका। वा रे वा। आणि आपणे हाडका जर नरतो आपण हले आपलं हुबरे आलं नाही महाराज। जर पकड जाणार नाही तर। खरं। पण हे हाडका तयार केलो माई भगवान। किदो? काय किदो? ए हाडक्यारी किदो खंड पांडे दयाळा। काई के महाराज, आज बी छोरी सवा हात घुमटो काढस महाराज। हो। कतरा सवा हातेर घुमटो काढस। पण घुमटो का काढस? हा। का काढस? का काढस? आपणे माई घोटा का घोळस? का घोळस का? हे मुद्दो महाराज। हा। सवा हातेर हाडका बणायो महा भगवान मातेर फिट किदो। अरे वा। ओरे माई भेदभाव, भेद म्हणजे केंद्र सरकार। केंद्र सरकार। मन म्हणजे मुख्यमंत्री। अरे वा। आणि बाकी चिल्या पिल्या बकळ लोक छ। बकळ लोक छ। अतरात कोनी? हा। ए, चार हाडका किदो नी रे बाबा। दुसरा चार हाडका। हा। सवा हातेरो मातेर वेगो, तीन हडका नाकेन लगायो, चार हडका कानेन लगायो। अरे वा। अतरात कोनी, हा। 32 हडका कीदो नी रे। छोरी सवा हातेर घुमटो काढो छ, आपणे माई घोटा घोळच, अतरीज वात कोनी महाराज। हा। 32 हडका तयार कीदो। हा। 32 दात छ मनक्यान। हा। चार पैर की छोकरी, इसे लिए आशीष। हा। जाको वर मिलिए दात हो 320। दात हो 320। 320 दातेरो मनक्या धरती पेन चलेगो महाराज। चलेगो, चलेगो। कुण वेतो? हा। 320। तिरा रावण वेतो। ओर नाम रावण। रावणेर मुंडी 10 वेती। हा। 10, एकी मुंडी दात 62। कतरा? 32। 32। मारो टोटल। मारो टोटल। 320 दात। हा। पण चार पगेर छोरी कुणस रा? कुणस रा? भजन काई कछ? काई? चार पैर की छोकरी मुनि से लिए आशीष, जाको वर मिलिए दात हो 320। वर वा, 320। पण वो दात 32 आपणे बसार नाको महाराज, अतरात कोनी। हा। 32 भागो कोनी। हा। ए, दी हडका कीदो नी रे बाबा। आपणे बरोबर ये शरीर उत्पत्ती करे छे महाराज। जीव कती आयो? कती आयो? आपणो पूर्ण जन्म जर विये तो 12 महिना 12 दनेरो जन्म छ आपणो पूर्ण टोटल। आये कतेती? आपण गी याडी जको गी कत? हा। ये जर तपास करे तो आपण थोडा दनेर पामण छा, आपण भी एक दन जायेवाळा छा, आपण पामण तरी एक दन खुटेवाळा छा, खुटे। आता हडका निर्माण कतरा किदो, दी किदो म्हणजे दोई हनवटी हेटेर जागडो, उचेर जागडो, केनी काई? हा। सुधो सुधो बोल, नी तो हन हेटेर जागडो, हेटेर उचेर जागडो, उच करणार। केनी काई? देर नंतर भगवान म्हणजे हडका तयार किदो। हा। ए, 18 हडका किदो रे। 18 हडका तयार किदो। 18 हडका गळेर माई लगा। हा। एक हडका बाई मनक्यान कमी छ महाराज। बाई मनक्यान। देखो, कांदा। बरं वा। आब हात मत लगाव, या नरडो दाब दियो तो। हा, खरं। एक हडका कमी। एक हडका तमेन कमी दियो, कांदा कडे वो बाई मनक्यान कमी छ महाराज। हा। तो वो कांदा खरता कोनी, आवाज कोहले नाही निकळत। कोहले नाही। कुणी कळत कोहले ना? कोण बुगडी। हन आवाज आहे। कोहले दाखल जे लता मंगेशकर कथ और आवाज मोल मांगे दे महाराज मोल। उसो आवाज निकळत। हा। असे 18 हडका वेगे गळेर माई लगायो। और नंतर काय किदो? काय किदो? 56 हडका किदो नी रे। असो हडका एर माई भगवान मस्त मुद्दे मुद्देती लगायो, जत लागे वत लगायो, पण जीभेम कोनी लगायो महाराज। जीभेम। जीभ मोकळं जर काढो का, जीभ लवचिक रे चाय, नरम रे चाय, जीभ फेरे, जीभ फेरी चाय। हा। पण वो जीभ काही साधाच काही महाराज। हा। से कळ लगाव दियो तो जीभच लगाव। हा। मार खराव दियो तो जीभच खराव। वर नाम जीभ। आकी देखलच। हा, देखलच। हा पग चले लावच। हा। हात तोडलच। हा। जीभ खालच। आणि मार खाओ। पुटो, पुटो, वर नाम पुटो, पुटो। ये पुटे माईती कुण तयार ह्यो महाराज? अधर्म पुटे माई छा। वा, वा। जेला भगवान शूर्पणखा पुटेर अक्षर लको, पुटे का नाको। हा। अति अधर्म तयार ह्यो छा। हा। कथा असो एक सुंदर बणायो भगवान। वा। आज श्री लगायो, आज श्री। लगायो। पण एक ठिकाणी संत महात्मा के लागे। केला। काय के लागे? हा। असो सुंदर काया, सुंदर काया। पण ये कायार माई, ये बणावो कोण छ? छे जा। तो काई कछ? काया नगरीमा जोगी आयो पामणो। जेन आत्मार कछ, हौ जोगी, ये पाच तत्वेरो शरीर छ। वा। ये पाच तत्वेरो शरीर छ करन संत महात्मा काई के लागे एक ठिकाणी। हा। कुडी असे नवरी, आत्मा असे नवरा, दोघे जाती पूर्ण निरंतरा। हा, हा। पंच ही प्राण 36 नाडी, अशा रसना दोन्ही देशो धडी। वा। असो सुंदरमय शरीर भगवान आपणेन बणा दिनो। हा। आणि ये माई काय कीदो? काय रा? नऊ दरवाजा देखे लगे होई। नऊ दरवाजा देखे लगे होई। भजन महाराज, आच वात लेणू लागच, खराब वात लेर गरज छेनी। खेतेर माई रू लगावणू लागच, बाजरीन पेरणू लागच, हा। तळेन कोई पेरेनी, तळ मनेती हुगच, वन खरपन फेकणू लागच। वा। ओर माईती बी तळ तो असरे अतरा खराब रच महाराज। हा। जेन इचका कजको, हरियाळी कजको। हा। बुडत नाही महाराज। बुडत नाही। ओला वट्टान फेकन, कोई कोई रोडे पे जान फेकत लोक। का? 10 टायरी गाडी की तो चलता चुर हो। हा। ये शरीर माई आच वात लेणू लागच, खराब वात लेर गरज छेनी। तो ये सब आची आची वाते आपण करा, आची आची वाते समाजेन दा। का तो कोण संत महात्मा के लागे? हा। की भजन करणे अंगणवाणी, नरका जाणे चुकेना। तो अतरा बोलता ये ठिकाणी थांबूचू। जय सेवालाल।